सरना रत्न अंतर्राष्ट्रीय अगुआ आदरणीय वीरेंद्र भगत सर सभा में हमारे एकजुट हो ही ये मंच आसिन जितना भी हमारे सामाजिक कार्यकर्ता हमारे कर भाई मन महान मन कुटवार मन और इस यात्रा में जितने भी हमारे आवन हमारे कर धर्म माए बाप भाई बहन मन सबके झारखंडी जोहार और जय धर्मेश। हमारे मन इस जगह में उपस्थित हो ही इस जगह में अंतर्राष्ट्रीय सरना रत्न वीरेंद्र दादा हमारे मन बिरसा मुंडा सिद्धू कानू चांद भैरव जिनका तो नाम सुन ही और अभी भी क्योंकि हमारे मन भगवान के दर्जा दे के हमारे मन पूछीला हमारे मन आंखों आंख इस सरना रत्न वीरेंद्र दादा कर काम करे कर तरीका के दिखली एक सपना रहा बस यह सरना झंडा का नीचे पूरा हमारे मन विश्व पर आदिवासी मन एकजुट हो सकेगा। इन जतरा में आज हमें कर पूर्वज से ही ये मेला के लगाते आए हैं। हमारे कर सरना रत्न वीरेंद्र दादा वो जानत रहा है। आज हमारे मन हमें कर पूर्वज मन पुरखा मन जब भी हमें कर कोई मौसम रहेला तब हमें कर मेला नहीं लगेगा। रोपा खत्म हो जाए हो करम खत्म हो जाए हो तब हमारे कर ये मेले कर एक जगह है के जहाँ हमारे मन अपन परंपरा रीति रिवाज ढोल नगाड़ा जिकर थाप हो जो लुप्त होते जात हैं। हमें कर बीच में गांव गांव में भी जतरा लगौला पर वो जतरा एक मेला बन जाए हो जहाँ हमारे कर भाई बहन मन खरीदारी करके अपन घर के अवैना। यही जगह हो अंतर्राष्ट्रीय सरना रत्न वीरेंद्र दादा कर इस जगह में जहाँ हमें अपन परंपरा रीति रिवाज के हमारे मन सीख सकीला। हम इनकर बीच में गीत और गोविंद लुप्त होते जात हैं। ऐस कोई किताब में लिखा नखे आवे वाला पीढ़ी पढ़ के सीख सकेना। कम से कम हम इनकर बीच में ऐसा जतरा मन होवी करम सरहुल सोहराय मन होवी तो छुआ पुता मन के जरूर से जरूर लाने खाओ अपन परंपरा सीखे के लगे। और हमारे मन इस समाज से दूर नहीं हटब जब भी हम इनकर बीच में सरना रत्न वीरेंद्र दादा का जे सपना रहो कि सरना झंडा के हर घर में गाड़े खाओ और आदिवासी मन कर एकजुटता कर पहचान देवे खाओ। ज्यादा ना बोलते हुए इस जगह में जितने भी हमारे अवल हम इनकर धर्म अगुआ धर्म माए बाप भाई बहन मन और दूसरा राइस से भी हम इनकर बीच में इस सभा में आए हैं, राहुल केला से भी आए हैं, वो भाई मन के बहुत बहुत धन्यवाद। और जितने भी हमारे अवल पहान पैनभोरा उठवार मन के और हमारे मंच आसीन जितने भी हमारे अगुआ मन है सबके झारखंडी जोहार और फिर से एक बार जय धर्मेश, जय सरना, जय चाला, जय धर्मेश। बहुत बहुत धन्यवाद हमारे प्रदेश के धर्म गुरु राजेश जी के बहुत बहुत धन्यवाद। और हम हमारे समाज सेवी जहीर अब्बास से हम चाहेंगे कि वो मंच पर आ जाएंगे और हमारे बीच में मंच पर उपस्थित है हमारे ईटकी प्रखंड के जिला परिषद सदस्य रीना देवी जी, उनको भी मंच हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत करती है। अब हम इस कार्यक्रम को आगे ले चलते हुए हम चाहेंगे कि हमारे आज के मुख्य अतिथि रांची जिला के उपायुक्त माननीय श्री राहुल कुमार सिन्हा जी से हम चाहेंगे कि वो आएंगे और हम सबों के बीच में अपने बातों को रखेंगे। हमारे मुख्य अतिथि श्री रांची जिला के उपायुक्त महोदय श्री राहुल कुमार सिन्हा जी। और हमारे बीच में अभी भी पता चला है कि हमारे माननीय विधानसभा के वर्तमान विधायक शिल्पा के बीच हमारे बीच पहुंचने वाले हैं।